त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु सुसखा त्वमेव विद्यां द्रविणां त्वमेव सर्वं मम देवदेव। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ नमः भगवते वासुदेवाय। मंगलाचरण वागीशाजस्य वदने लक्ष्मीजस्य च वक्षसि जस्ते हृदयं संवित्तं नृसिंहं भजे। विसर्ग विसर्गादिनवलक्षणलक्षितं श्रीकृष्णाख्यं परं धाम जगद्धाम नमामि तत्। माधव माधवाविशौ सर्वसिद्धिविधायिनो वन्दे परस्परमात्मौ परस्परनुतिप्यो। मुखं करोति वाचां पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतस्तुनन्ति दिवौस्तवौ वेदौ साङ्गपदक्रमोपनिषदं गायन्तीं जं सामगा। ध्यानावस्थितगतेन मनसा पश्चान्तिं जं जगिना यस्शान्तं न विदुः सुरासुरगणा देवा तस्मै नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। गोविन्द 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 षष्ठे नारद पूर्वजन्म वृत्तान्त करियन्ति वखण। सुत उवाच एवन्ते नारदଙ୍କ ବାଣୀ ସେ ସତ୍ୟବତୀ ସୁତ ଶୁଣି। ନାରଦ ଜନ୍ମ କର୍ମ ଯେତେ ହରିକି ଭଜିଲେ ଯେ ମହନ୍ତେ ଏ ସର୍ବ କଥା ଜାଣିବାରେ ପୁଣି ପୁଛିଲେ ଆରବାରେ। ବ୍ୟାସ ବାଚ ଥିଲେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଯେତେ ଦିନ ତୁମକୁ କଲେ ମନ୍ତ୍ର ଦାନ। ସନ୍ତୋଷ ଦେଇ ମନ୍ତ୍ର ଦୀକ୍ଷା ଗମିଲେ ଜଣେ ତାଙ୍କ ଇଚ୍ଛା। ତଦନ୍ତରେ କଲ କିସ ତୁମ୍ଭର ପ୍ରଥମ ବୟସ। ଜନ୍ମ ସଞ୍ଚାର ପ୍ରଜାପତି ବାଳକ କାଳୁ ଯେତେ ଗତି। ବଞ୍ଚନ୍ତି ପ୍ରାଣୀ ସର୍ବେ ତୁବେ ବଚିଲ କେଉଁ ଭାବେ। କାଳ ପ୍ରବେଶେ ମୁନିଙ୍କ ବର କେବେ ଛାଡ଼ିଲ କଳେ ବର। ପୂର୍ବକଳ୍ପର ଏ ବିଚାର କି ରୂପେ ଦେଲ ହେଲ ଜାତି ସ୍ମର। ତୁମ୍ଭର ଜ୍ଞାନ ଦେହ ଅନ୍ତେ କାଳ ନ ହରିଲା କେମନ୍ତେ। ନାରଦ ବାଚ ଶୁଣ ମୁନି ସୁଧ ଚେତା ମୋ ଜନ୍ମ କର୍ମର ବାରତା। ମତେ ପରମ ଜ୍ଞାନ ଦେଇ ବିପ୍ରେ ଯେ ଗଲେ ଅପଥ ବାୟୁ। ମୁଁ ପୁଣି ପ୍ରଥମ ବୟସେ ମୁନି ଜନକ ଉପଦେଶେ। ଦିନ ବଞ୍ଚଇ ମାତା କୋଳେ ମୋ ମନ କୃଷ୍ଣ ପାଦ ତଳେ। ମୋର ଜନନୀ ବିପ୍ର ଘରେ ସେବକୀ ପଣେ ଦିନ ହରେ। ସେବଇ ବିପ୍ର ଘରେ ନିତ୍ୟ ନଥାଇ ଆପଣାୟତେ। ଏକଇ ପୁତ୍ର ତାର ମୁହିଁ ସେ ମତେ ଦଣ୍ଡିର ଛାଡ଼ଇ। ସ୍ନେହ ପୋଷଇ ନୀତି ନୀତି ମତ ନାହିଁ ଅନ୍ନ ଗତି। ମୋର ନିମିତ୍ତେ ଭିକ୍ଷା ଅନ୍ନ ବହୁତ କଳ୍ପେ ତାର ମନ। ସେ ବା ପାଇବ ଅନ୍ନ କାହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ଜମି ହୋଇ। मते भुंजाई अवशेष मोर जननी करे ग्रास संसार ईश्वर आयते
ପଞ୍ଚଇ ଜନନୀର ପାଶ ମୋର ଜନନୀ ଏକ ଦିନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ଗଦହନେ ଧ୍ୟାନ ଦହନ୍ତେ ପଶେ ବସି ପଥେ ବସି ସର୍ପେ ମିଳିଲା ବେগে আসি দৈব যোগে সে দংশিলা তৎক্ষণে জননী মমলা মুই মাতাଙ୍କୁ অগ্নি দেই বাଳଇ চৌদিଗ চাହିଁ ତାର ମରଣ କଲ୍ୟାଣ ମଣିଲି କଲେ ଭଗବାନ ବିପ୍ରଙ୍କ ତହିଁ ମୋର ମନ ନିତ୍ୟ ବାଳଇ ଛନ ଛନ ତାହାଙ୍କୁ ଭେଟିବାର ଅର୍ଥେ ଗଲି ଉତ୍ତର ଦିଗ ପଥେ ଅନେକ ପୁରଗ୍ନଗ୍ର ଗ୍ରାମେ ବିପ୍ରଙ୍କୁ ଖୋଜି ପଥ ଶ୍ରମେ খেট খটর্ব বাটি বনে ধুম পর্বত কাননে পবিত্র জলে পুণ্য তীর্থে দেবে বসন্তি জহি নিত্যে উত্তম সরোবর বনে হংস সারস ভৃঙ্গসনে পুଣି মিলিলি ঘর দেশে পুরিত নল কুশকাশে হস্তি সেবিত বন আদি যে স্বর্ণ চিত্র পুণ্য নদী পাউঁশলতা গুল্মসার বিষয় ঘর ভয়ঙ্কর সর্প ভলুক শিবা গৃহে বনে ভ্রমই একা দেহে হেমন্তে ভ্রম ঘর পথে সমেপি পাশা বৃক্ষুভূক্ষিতে হেমন্তে যাও পদে পদে সমে পশিলি নদী হ্রদে শীতল বাড়ি স্নান পান করতে গল মোর শ্রম নিজন মনে নদী কূলে বসিব শত তর মূলে যে রূপে মুনিক বচনে আত্মারে আত্মা অবধানে কৃষ্ণর পাদ পদ্ম যুগে ধ্যান মুকলে অনুরাগে উৎকণ্ঠা বদ বদ বচন অশ্রু জଳରେ নেত্র ପୂର୍ଣ୍ଣ তৎক্ষণে পরম আনন্দে হরি বিজয় মোর ওদে অত্যন্ত প্রেম ভরে দে উদ্গম হেলে তনু রুহে আনন্দ সাগরে বুড়িলি উভয় লোক ন জানিলি রূপে কি দেবা পতান্তর মন বচন অগোচর ন দেখি পুଣି তৎক্ষণে ব্যাকুল চিত্ত কর শণে পুଣି রহিলি দৃঢ় চিতে সে রূপ দেখি বাণী মন্তে সে হরি হইলে অন্তর দিশিলা ঘর অন্ধকার বাহুরি চাহিলি বাহারে বিষ আকাশ অভ্যন্তরে ভিতরে বাহারে ন পাই আকুলে কম্পে মোর দেহি হেমন্তে অন্তরিক্ষ বাণী কিবা অমৃত তরঙ্গিণী মন বচনে অগোচর স্বভাবে গভীর সুন্দর সুসর পশন কলা মোর মন শুনিলি আকাশ বসন বচন এ জন্মে দেখিবু তু কাহি মোহর আদি অন্ত নাহি কুযোগী জনঙ্কর চিত কর্ম বাসনারে জড়িত যাবত শুভা শুভ ফল কর্মে চিত আকর্ষে মতে ভ্রমে সে মতে পাইবে কে মতে কর্ম আবরি নানা মতে মোর সেবক সেবা ফলে তুজে বঞ্চিলু সাধু মেলে তেণু দেখিলু মতে বেড়ে প্রকাশ হৃদয় কমলে মুজার চিতে নিত্যে থাই তা হৃদয় মঙ্গল কাহি এবে সাধুঙ্ক সেবা করি দীর্ঘ জীবন দেহে ধরি দুর্লভপতি মোর পাদে চিতে পশরু অপ্রমাদে এ দেহ ছাড়ি মোর ধ্যানে অন্তে মিলিবু ভুবনে মোর বিষয়ে তোর মতি কেবে নইব দুর্গতি সৃষ্টি প্রলয় বাধা যেতে কেবে ন লাগিব তোতে মনুগ্রহে হেউ জ্ঞান হেমন্ত আকাশ বচন স্বভাবে শুভে অন্তরিক্ষে কে তাহা দেখিব প্রত্যেকে স্বভাবে রূপ নাহি যার এ মহামহিম নির্বিকার সে বাণী শুনি চিত্ত স্থিরে প্রণাম কলি তাপয়রে মোর জীবন কৃত কৃত্য শুণ হে সত্যবতী সুত সে বিনু ন জানই আন ম সর্বগতি ভোগ
लाज भय को परिहरी हृदय गोविंद नाम धरी अनंत नाम गुण जेते चिते सुमरी अविरते भूमि करई प्रजाटन विगत राग दुष्ट मन मद मच्छर मान तेजी कृष्ण चरण दृढ़े भजी हेमते भ्रम अनुदिन निर्मल हईलाम मन हेमते मरण नियत काल हईला उपगत चंचल स्फुरे मोर मने त्वरित जेने नीलाघने दिव्य स्वरूप मयि देखी तत्क्षणे शरीर उपेक्षी आनंदे कृष्ण अनुग्रहे शून्य गमीरी दिव्या देहे कल्पन्ते दिन कलयले ए सृष्टि देखी नमुदरे क्षीर जलधि मध्ये स्थित अनंत शयने अच्युत पशिली तार अभ्यंतरे नीलेप निर्मल शरीरे जेबे सहस्र जुग गला स्वयं अनंत उठिला तत्क्षणे ब्रह्म रूप धरी भूमि बियाई सृष्टि करी मरीचि आदि सप्त सुत ब्रह्म मनरु हेले जात मुनि हईली तांक संगे सम्मुति सम्मुत विधातार अंगे वायुअंतरे दूरव्रते एति निरगे भ्रमे नित्ये विष्णुर भावे भ्रमे नीति महरव्याहत गति कृष्ण भक्ति भाव बले मुनिमयी अंतराळे देवंक मध्य मुनि थाई नृत्य करई कृष्ण गाई शुणी संतोष मोर बाणी वीणा कटिए देले आनी शपथ स्वर विभूषणा सुस्वर नाद तिनि गुणा स्वरमुछ नाद गाई आनंदे कृष्ण गुण गाई निरते भ्रमे त्रिजगते शुण कहिबा आउ केते हरिर भय चरण अशेष तीर्थंकर स्थान से पाद करन्ते स्मरण शीघ्र मचिते नारायण आदित्य तेज प्राय दृश्ये अज्ञान तम बेगे नश्ये से हरिचरित वर्णन भमुनि सावधाने शुणं भवसागरे जेते नरे आतुर चित्त भ्रान्तरे विषय रसे सुरन्त्रित केबे हेन हे शुद्ध चित्तम् अछन्ति भाव सिन्धु गर्भे से नरे के मन्ते तोरिबे कृष्णर गुण गाथा घसी आनंदे सुख नरे बसी हे तोरिबे हरि गाई अन्यथा सुख लेस नहीं जम नियम जगते हे नर साधे अविरते हे नाम पाई बसे कहीं जेबे गोविंदे चित नहीं सुन हे सत्यवती सुत मोर पूर्वर चरित जन्म कर्मादि मोर जेते कहले तुम्हार व्रते तुम्हार मन तस्थे कहले भक्ति जग जेते सुत कहती अनुरागे जग समस्त मुनि आगे सुत उवाच नारद जन्म कर्म कथा विष्णु भक्ति व्यवस्था व्यासक आगे सर्व कही आनंदे वीणा वाद्य बाई आकाश मार्गे गले के बिजुली देने बड़ा हके धन महिमा देव ऋषि निरते कृष्ण नाम घसी हरे गायने फल हई विविध छंदे वीणा बाई निरते भ्रमे तिनि पुरे जगत संकट धरे बलई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत श्रीमद् भागवत महापुराण परमहंस संहितायां प्रथम स्कंदे व्यास नारद संवाद नाम षष्ठोऽध्याय भीमस्यापे रणे भंग मुनेरति मतिभ्रम यदि सुधम वा मम दर्शन विद्यते तदियं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये
केन तद्रिं कमले रतिं मे जोषश्वासतिम् ॐ पुण्यमिदं पुण्यत् पुनः मुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।